ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री रामाय नमः। ॐ पंचमुखे हनुमते नमः। पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम्। दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु। पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु। उत्तरदिशि वराहरूप सदा रक्षतु माम्। ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः। अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मम। अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः। स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानम्। पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः। ॐ अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः। ॐ किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः। ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा। ओमसि धाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु। रामभक्ताय रामदूताय हनुमन्ते नमः। सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत्। रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते। ॐ हनुमते नमः। हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। हनुमते नमः। ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम्। पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसमं प्रभम्। दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत्। पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम्। उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम्। ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रादाधरम्। एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलं। यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत्। नाशयेत् स्वप्नमशुभं दुष्टग्रहसमुद्भवम्। अविचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले। सापरार्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनूमतं। यं यं चिन्तयते कामं तं प्राप्नोत्यसंशयम्। ॐ हनुमते नमः। हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। हनुमते नमः। श्रीराम जय जय राम। श्रीराम जय जय राम। ॐ हनुमते रुद्रागताराय नमः। ॐ
पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूप सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मम अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः ॐ अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ओमसि धाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमन्ते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत् रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः हनुमते नमः हनुमते नमः हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसमं प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डमहाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रादाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलं यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत्तु स्वप्नमशुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापरार्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनूमतं यं चिन्तयते कामं तं प्राप्नोत्यसंशयम् ॐ हनुमते नमः हनुमते नमः हनुमते नमः हनुमते नमः श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम ॐ हनुमते रुद्रागताराय नमः ॐ पञ्चमुखे हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष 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 हनुमते नमः श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्
कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि वराहरूप सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीवविग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूप पातु पादयुग्मं सदा मम अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः ॐ अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ओमसि धारा कृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमन्ते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत् रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः हनुमते नमः ॐ हनुमते नमः हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसमं प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रादाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलं यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत् दुःस्वप्नमशुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापरार्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रं हनूमतं यं चिन्तयते कामं तं प्राप्नोत्य संशयम् ॐ हनुमते नमः हनुमते नमः ॐ हनुमते नमः हनुमते नमः श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम ॐ हनुमते रुद्रागताराय नमः ॐ पञ्चमुखे हनुमते नमः ॐ रक्ष रक्ष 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 हनुमते नमः श्रीराम जय राम श्रीराम जय जय राम पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु माम् दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु उत्तरदिशि
दिशि वराहरूप सदा रक्षतु माम् ऊर्ध्वे हयग्रीव विग्रहः पातु मे शिरः अधस्तात् ब्रह्मास्त्ररूपः पातु पादयुग्मं सदा मम अष्टदिशि रक्षतु पञ्चवक्त्रः स्वप्ने जागृति गच्छतः पश्यतः शयानम् पश्यन्तं हसन्तं चलन्तं सर्वदा रक्षतु हनुमान् महाबलः अञ्जनीसुताय महाबलाय रामदूताय नमः ॐ किलकिलाय वीराय विक्रान्ताय नमो नमः ॐ भूतप्रेतपिशाचादिनाशाय स्वाहा ओमसि धाराकृशानुवत्कवचं मे हनुमान् स्थापयतु रामभक्ताय रामदूताय हनुमन्ते नमः सर्वशत्रुनिवारणाय कवचं पठेत् रक्षां कुरु महाबाहो त्राहि त्राहि नमोऽस्तु ते ॐ हनुमते नमः हनुमते नमः ॐ हनुमते नमः हनुमते नमः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतमारुतात्मजमुत्तमम् श्रीरामप्रियं भक्तं वन्दे लङ्काभयङ्करम् पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसमं प्रभम् दक्षिणे नारसिंहं च भयनाशं सदा स्मरेत् पश्चिमे गरुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् उत्तरं तु वराहं च कामरूपं महाबलम् ऊर्ध्वं हयग्रीवमुखं शङ्खचक्रादाधरम् एवं पञ्चमुखं रूपं हनुमन्तं महाबलं यो स्मरेत् प्रातरुत्थाय सर्वशत्रुभयं हरेत् नाशयेत्तु स्वप्नमशुभं दुष्टग्रहसमुद्भवम् अविचाराणि सर्वाणि मन्त्रतन्त्राणि भूतले सापरार्धन्नमुं चेत्तु पञ्चवक्त्रम्